इदिन दिम नमा गे, नम्है आदिवासी ख़ोंड़हन तंग आलर गे, ई नम्है ख़ोंड़हन जगाबआ गे, नम्है पहानर पुजारर गे जगाबअना अक्कय चाड़ हिके। आर ही ख़ेक्खा नू, नैकर ही ख़ेक्खा नू पूरा पद्दा ही, और आर ही अंडर नू रई। जब तक नम्है पहान पुजारी, जब तक मल जगोर, नम्है पद्दा ख़ेप्पा कभी मा जगा सकी, नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा मा जगा सकी, नम्है समाज मा आगे परदा सकी। इसलिए अयंग बंग भाई बहिन बगरो, एन निम्है, एन बार बार अनुरोध नन्दन, नीम ख़ोंड़हन जागा और होरमर नम्है समाजन एकजुट नन्ना गे चिहुट नना, काहे कि एन्ने बहुत पुराना एका बीरी नम्है पड़हा बेस्था रहचा। अभी दिन के एन जब विक्रांत बाबस की टाइम नू, राम कुजूर बाबस की टाइम नू, एन बहुत असम और बंगाल और उड़ीसा तक, छत्तीसगढ़ तक एन केरकन और नम्है कुँड़ुख़ारिन ईरकन के बरचकन, ओहरे है ख़ोंड़हा, एकासे काला लगी, एन्देरगे एन्ने नम्है अगर नम्है धर्मन मल दी डहरे नू मा काला लगनर, अन्ने लेखा एंगा गे जिया लगा एहसास लग्गा हेलरा। कि एंग्है जिया अक्कुन है एन एड़पा नू दू झन एकला रअदम। एंग्है ख़द्दर होरमर, एका दौले गुना पढ़ाई लिखाई नन्ताचकन, और होरमर अपन अपन ख़ेड्डे नू खड़ा मंजर केरकर रअनर। और एन निमन बआ चाहोन, ख़द्द ख़र्रारिन पढ़ाई लिखाई नना गे, एका बहुत जोर से नीम चिहुट नना, और अपन धर्मन गही डहरे नू होरमारिन होआ और समाजन उठाबआ। हे अयंग बंग भाई बहिन बगरो, एन एन्ने निम्है मझी नू बआ की, एन थोड़ा सा एन्ने डंडी पाड़ा काला हेलरकदन, आ डंडी दरा बआ की नीम मेनके, होरमारिन जय धर्मे। जागी उठा रे। झारखंड के आदिवासी आयो या बाबा बहिना। चला आयो हमरे के बोला के, करम बाबा हमरे के बोला के।